दन्ति प्रचोदयात् ॐ वडम्बिकायै च विद्महे कर्मसिद्ध्यै च धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ॐ रुद्रदेवाय च विद्महे नीलकण्ठकायै च धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात् श्रीमन्ति कामकुलचम्पक पाटमलाभ्यै पुन्नागजादिकरवीरसालपुष्पै बिल्वप्रभाव तुलसी दलमञ्जिदेवी तुं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद नानासुगन्धपुष्पाणि यदा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता प्राणः परमेश्वर ॐ शान्तायै सुपरिवारायै सायुधाय पूर्वस्व श्री सत्रान् देवताभ्यो नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि।